सुकमा जिला के किस्टाराम इलाका म नक्सली मन के जनमिलिशिया सदस्य ह करिन आत्मसमर्पण। सुकमा जिला म चलाए जात नक्सल उन्मूलन अभियान के तहत अभियान से प्रभावित होके एक नक्सली जनमिलिशिया कमांडर ह आज पुलिस और सुरक्षा बल के सामने में आत्मसमर्पण कर दिस हे। बस्तर क्षेत्र के पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी ह बताइन कि सुकमा जिला के किस्टाराम क्षेत्र म पुलिस उप अधीक्षक रजत नाग और गुप्तचर सेवा के निरीक्षक अनिल कुमार के अगुवानी में जउन टीम ला भेजे गे रिहिस हे, ओखर संग बातचीत के बाद ये नक्सली ह अपन आत्मसमर्पण करिस हे। ये नक्सली ला समर्पण कराए में 208 वाहिनी कोबरा बटालियन के भी सूचना विभाग के बहुत बड़े भूमिका रिहिस हे। सुंदरराज पी ह बताइन कि पकड़े गे नक्सली के कतकोन हिंसा, लूटपाट अउ आगजनी के मामला में शामिल रहे के बात सामने आए हे। एला राज्य सरकार के नक्सल पुनर्वास नीति के तहत 10,000 रुपए के प्रोत्साहन राशि घलो दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।